السلام عليڪم ناظرين، سنڌ ٽي وي نيوز جي پاران مان آهيان اوهان جو ميزبان فياض نائچ. ناظرين، تمام جيئن مون ڪلهوڪي پروگرام ۾ پاڻ گفتگو پئي ڪئي سون ته تمام اهم ڏينهن پاڪستان جي تاريخ جا، اڄوڪو ڏينهن انتهائي تاريخي، پاڪستان جي قومي اسيمبلي جي اندر هڪ دفعو ٻيهر انتهائي جيڪو آهي خوش اسلوبي سان پاڪستان جي نئين وزيراعظم جي جيڪا آهي چونڊ ٿي وئي آهي، وزيراعظم شام جو حلف به کڻي ڇڏيو آهي. ان حوالي سان جيڪي اڄ اسيمبلي جي فلور تي وزيراعظم جي چونڊ کان پوء جيڪي تقرير ٿيون، جنهن ۾ نئين چونڊيل وزيراعظم ميان نواز شريف صاحب، پاڪستان پيپلز پارٽي پارليامينٽيرين جي اڳواڻ مخدوم امين فهيم صاحب، جڏهن ته ان کان پوء Makhdoom Javed Hashmi P T I جي طرفان ۽ مولانا فضل الرحمان، محمود خان اچڪزئي ۽ ٻي جيڪا قيادت آهي ان جيڪي تقريرون ڪيون، ان تقريرن جو مجموعي جيڪو ميسيج آ اهو ڪافي پازيٽو هو، سواء مخدوم امين فهيم صاحب جي تقرير جي، جنهن بهرحال هڪڙي ڪافي تنقيدي جيڪا آهي پنهنجو تقرير ڪئي. هن جي جيڪا تقرير هئي ان جو ڪو ميسيج جيڪو آ اهو ڪو خير سگالي وارو ميسيج ڪونه هيو. هن ۾ اڄ تي پنهنجو ميسيج پئي ڏنو، پنهنجو ان کي مبارڪون پئي ڏني، ساڳئي وقت ايجنسين کي مبارڪون پئي ڏنائين ۽ ان سان گڏوگڏ هن پويان قصا به کڻي آيو حڪومتن ۾ پنهنجو پارليامينٽ جمهوري پروسيس جي اندر جيڪو آهي ايجنسين جي مداخلت ۽ ان حوالي سان هن اصغر خان ڪيس جو به ريفرنس ڏنو ۽ هن 10 جماعتي اتحاد کي به چيو ته سنڌ جي 10 جماعتي اتحاد کي جي باري ۾ هن چيو ته اهو جيڪو آهي اهو پنهنجو ان جو ايجنسين جو ڪارنامو هو. بهرحال ميان نواز شريف صاحب جيڪا تقرير ڪئي اها تقرير ڪافي حوصلا افزا تقرير هئي، ان ۾ ڪافي مثبت ڳالهيون هيون، جنهن ۾ هن ٻين ڳالهين سان گڏوگڏ جيڪا هڪڙي ڳالهه ڪئي جنهن ۾ هن چيو ته ملڪ جي اندر ڊرون بند ڪيا ويندا. حالانڪه ڊرون بند ڪرڻ جي حوالي سان پاڻ ڪلهه به ڳالهايو هوسون ته ڊرون بند ڪرائڻ ميان نواز شريف صاحب جي وس جي ڳالهه ڪونهي، ڇاڪاڻ ته ان حوالي سان آمريڪا جي جيڪا پاليسي آهي اها آمريڪي پريزيڊنٽ براڪ اوباما انائونس ڪري ڇڏي آهي. هاڻي پاڪستان وٽ ڊرون بند ڪرائڻ جو هڪڙو ئي آپشن آهي. رسول بخش رئيس صاحب، ये जो आज असेंबली के अंदर जो नए वजीर आजम का इंतखाब हुआ है, किस तरह देखते हैं आप इस सारे प्रोसेस को? ये एक पाकिस्तान की सियासत के लिए, जमहूरियत के लिए, विफाक के लिए और हमारे अंदरूनी इस्तेहकाम और सलामती के लिए एक बहुत बड़ा तारीखी दिन था कि इक़्तिदार अवाम के मुताबिक मुंतकिल हो और जो दुनिया भर में मौजूद कौमें जो सरकार करती है वो यही है कि दस्तूर होती है और दस्तूर के अंदर जो हुकूमत करने का वो अवाम को है, अवाम से नुमाइंदे चुनती है और उसकी जमात अपनी हुकूमत बनाती है और मुश्किल होता है। पाकिस्तान की तारीख में ये पहली दफा हो रहा है। में भी मुश्किल हुआ, लेकिन वो इस अंदाज हुआ जिस अंदाज में आज हमने देखा तो दूसरी मुल्क की हुकूमत को अपना मुकम्मल करने का आगे संभाल किया है। ये बड़ी जिम्मेदारी भी है और शायद बात है पाकिस्तान में उम्मीद पैदा हुई है कि पाकिस्तान के जो मामलात हैं पहले से बेहतर होंगे, मसाइल हल होंगे, मुल्क में इस्तेहकाम आएगा और जमहूरियत आगे बढ़ेगी। अच्छा, जो अपना तकरीरें थी, मखदूम अमीन फ़हीम साहब की तकरीर का जो मैसेज था या शेख रशीद साहब की तकरीर का जो मैसेज था, किस तरह आप देखते हैं उनकी तकारीर को? मखदूम अमीन फ़हीम का जो बयान था बहुत ही अफसोसनाक और मायूस कन था। ये मतलब है कि वो ये कहने की कोशिश कर रहे थे कि इंतखाबात मुल्क में नहीं हुए, अवाम ने वोट नहीं डाला, रिकॉर्ड वोट नहीं डाले गए, 55% लोगों ने पहली दफा वोट नहीं डाला और ये लोग हैं वो मुंतखब नहीं हुए। ये मैं कहता हूँ मायूस कन बयान था और ये उनके अपने रुझानात या जो सियासी जो उनका एक मौक़िफ़ है उसकी अक्कासी करता है, लेकिन मैं नहीं समझता वो कोई अच्छा सियासतदान ऐसे मौके पर ऐसी बात कर सकता है। मायूस कन बात थी। आप क्या समझते हैं कि आज जो पाकिस्तान पीपल्स पार्टी ने जो मैसेज दिया है वो आने वाले वक्त में कोई कन्फ्रंटेशनलिस्ट मोड में वो जाना चाहते हैं, कोई इस तरह के आप सिनेरियो देख रहे हैं, या समझते हैं कि ये आज का जो बयान है वो अपना आगे चल के उनकी पॉलिसी उस हिसाब से नहीं बनती? तो मेरा ख्याल है कि इस किस्म के लोग तो मौजूद ही हैं पीपल्स पार्टी में भी, दूसरी जमातों में भी। तो बिल्कुल ये ऐसे मौके पे आप ऐसी कोई चीज एक्सपेक्ट नहीं करते, लेकिन वो कहना शुरू कर देते हैं। ज़ाहिर है कि ऐवान में उनके ऊपर पाबंदी नहीं है, लेकिन मैं नहीं समझता कि ये पाकिस्तान पीपल्स पार्टी की पॉलिसी होगी। और खुसूसन उस वक्त जब पीपल्स पार्टी का ग्राफ बहुत नीचे गया है और पंजाब में मुकम्मल तौर पे ख़त्म, कराची में भी न होने के बराबर, बलूचिस्तान में ख़त्म, खैबर पख्तूनख्वा में ख़त्म, तो फिर अंदरून सिंध में अगर पीपल्स पार्टी रह जाती है तो वहाँ पे उसको फिर दूसरे लोगों से मुकाबला करना पड़ेगा। तो इस हालात में इस किस्म की बातें करना मैं समझता हूँ मेरी सियासी सोच की अक्कासी नहीं करता। पीपल्स पार्टी अगर सरजोड़ के बैठेगी तो जो मौजूदा क़यादत है, आसिफ अली जरदारी से लेके मखदूम अमीन फहीम तक, इनको घर भेजना होगा। इसके बगैर पाकिस्तान पीपल्स पार्टी अपने आप को दोबारा रिवाइव नहीं कर सकेगी। अच्छा, जो मियां नवाज शरीफ साहब की जो तकरीर थी, उसमें दहशतगर्दी के ख़िलाफ़ जंग के हवाले से कोई वाज़ेह अपना बात नहीं थी, ना ही बलूचिस्तान के इशू पे उसने बात की और ना ही जो है वो ईरान की गैस पाइपलाइन के हवाले से बात की। आपके ख्याल में ये दानिस्ता तौर पे उसने इन चीज़ों का जिक्र नहीं किया या समझते हैं कि इस वक्त उनकी ज़रूरत नहीं, ये इतने बड़े इशूज़ नहीं थे? देखिए, आप जो तवक्को कर रहे हैं कि मुंतखब होने के फौरन बाद जो तकरीर की जाती है, उससे शुक्रिया अदा करती है, उन्हें खदोखाल बता दी। ये तमाम बातें जो है, ये जो उनकी पॉलिसी होगी, वो तो मंशूर में मौजूद है। उसको अगर आप देखना चाहते हैं, उनको मंशूर अखलाकी और सियासी लिहाज से पाबंद करता है सियासी जमात को, तो उस पर अमल किया जाए, वो मौजूद है। उससे अलग कोई बात नहीं होगी। वो अपने मंशूर पर अमल करेंगे, पाकिस्तान बेहतर हो जाएगा। तो आप क्यों इस बात पे मुसिर हैं? मैं सपोर्ट करता हूँ, ईरान और पाकिस्तान की गैस पाइपलाइन बननी चाहिए। तो क्या जो है आने वाली हुकूमत है, क्या उसके रेट के बारे में बात नहीं कर सकती? क्या उसके किसी और मामला के बारे में बात नहीं कर सकती? क्या उनका फर्ज बन गया है? तो ये चीज़ें जो है, हमेशा उनको एवेल्युएट करना चाहिए कि हमारे लिए नुकसान क्या है, फायदा क्या है, क्या नुकसान ज्यादा है, फायदा कम है। ये सारी चीज़ देखने के बाद फैसले करने चाहिए। बड़ी मेहरबानी रसूल बख्श रईस साहब, आपने हमें जॉइन किया। नाज़रीन, रसूल बख्श रईस साहब मुल्क जा नामेरा पंहिंजो एनालिस्ट असां सां गॾु आहे। गुफ़्तगू तव्हां ॿुधी, गुफ़्तगू हली पए। रसूल बख्श रईस साहब जो चवणु इहो आहे त काफ़ी हौसला अफ़ज़ा ॻाल्हि आहे ऐं मख़दूम अमीन फ़हीम जे बयान ते हुनजो चवणु इहो त काफ़ी मायूस कुन बयान हो ऐं उन मां जेको आहे हिकिड़ो पॉज़िटिव मैसेज कोन पियो वियो। पर उन सां गॾोगॾु हुन इहा बि ॻाल्हि कई त इहो जेको बयान हो, उहो बहरहाल बयान जी हद ताईं रहंदो ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी अहिड़े क़िस्म जे कन्फ्रंटेशन वारे, पंहिंजो छिकताण वारे जेको माहौल खे जनम न ॾींदी। मूंखे ख़बर न आहे त पंहिंजो रसूल बख्श रईस साहब इहा ॻाल्हि कहिड़े बुनियाद ते चई पए, पर बहरहाल अॼु जेको मख़दूम अमीन फ़हीम साहब जॾहिं असेंबली जे अंदरि बयान ॾेई रहियो, त साॻे वक़्तु ताज हैदर जेको आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जो सदर, सिंध जो जनरल सेक्रेटरी, हिते मौजूदु हो कराची में, जंहिं ते प्रेस कॉन्फ्रेंस करे इहो मैसेज ॾिनो त बिजली जे हवाले सां त इहो जेको पंजाब ऐं पंहिंजो मियां नवाज़ शरीफ साहब खे उन काफ़ी तनक़ीद जो निशानो बनायो। बहरहाल, आहिस्ता आहिस्ता पीपल्स पार्टी जेको पंहिंजो मैसेज ॾिए पई, उहो मैसेज जेको आहे उहो कन्फ्रंटेशन वारो आहे, अफ़वाम तफ़हीम वारो न आहे। तोड़े जो पंहिंजो ज़रदारी साहब जो इहो मैसेज हो त शायदि रिकन्सिलेशन जी जेका पॉलिसी आहे, उहा उन खां पोइ बि क़ाइमु रखी वेंदी, पर उन जे क़ाइमु थियण जे हवाले सां अञा ताईं का पेशरफ़्त नज़र न पई अचे। उन हवाले सां को मैसेजिस जेके पीपल्स पार्टी हाणे सिग्नल्स जेके ॾियणु शुरू कया आहिनि, उहे को रिकन्सिलेशन जी पॉलिसी जी हिमायत में कोन पिया अचनि। बहरहाल, अॼोको ॾींहुं जेको आहे उहो तारीख़ी ॾींहुं हो। पाकिस्तान हिकु नए हुकूमत जेको आहे पाकिस्तान जी, उहा वजूद में अची चुकी आहे। वज़ीर आज़म तौर मियां नवाज़ शरीफ साहब टियों भेरो वज़ीर आज़म तौर कसम खणी वरितो आहे ऐं पाकिस्तान जे अंदरि इहो पहिरियों मौक़ो आहे त जॾहिं को हिकिड़ो मर्द फ़र्द जेको आहे उहो टियों भेरो वज़ीर आज़म थियो आहे। मियां नवाज़ शरीफ साहब उन हवाले सां रिकॉर्ड क़ाइमु कयो आहे पाकिस्तान जे अंदरि वज़ीर आज़म, टियों भेरो वज़ीर आज़म थियण जो। ऐं बहरहाल, हुन जा जेके पोयां ॿई दौर हुआ, उन में जेको कुझु थियो, हिन दौर में छा थींदो, इहो ईंदड़ वक़्त में थींदो। पर अॼोकी जेका हीअ प्रोसीडिंग्स हलियूं आहिनि क़ौमी असेंबली जे अंदरि, उन ते वधीक गुफ़्तगू कंदासूं, छाकाणि त फॉरन पॉलिसी जे हवाले सां, मईशत जे हवाले सां ऐं ॿियनि केतिरनि इशूज़ जे हवाले सां उन जो छा मौक़िफ़ हूंदो ऐं उहो केतिरे हद ताईं जेको आहे उनखे अॻिते वधाए सघंदो, उन ते गुफ़्तगू कयूं था। वक़्फ़े खां पोइ असां सां गॾु रहिजो।